तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। खा पी के मस्त नहा धो के हमन ह दोपहर में दे आगे हवन भाजी टोरे बर, भाजी के खेत। त ए दे सब झन टोरे बर भिड़ गे हन संगवारी हो। अउ मोर एक झन बहिनी हे, ए दे ददा, उहाँ झउहाँ टोरत हवय। कभू टोरे हस भाजी? ए दे संगवारी हो, कतका टाइम में एक मुठा टोरे हे, वैसे भाजी तो महूँ ज्यादा नहीं टोरे हूँ, मगर ए खेत के भाजी ला देख सकत हो। छोटे टोरत हूँ मस्त। हाँ, मस्त छोटे छोटे अच्छा लगही। तो संगवारी हो देख सकत हो, पूरा खेत भर हवय एक नंबर के भाजी संगवारी हो। तो हमन ह तिवरा भाजी टोरे बर आए हवन आज, काबर के तिवरा भाजी खाए के बहुत मन करत रहिस हवय ना। त कल के हमन प्लान बना डाले रहेन, मगर हमर प्लान ह आज सक्सेसफुल होइस हे। कैसे? काबर के कल बहुत टाइम हो गे रहिस हे संगवारी हो, नहात खात ले मस्ती करत रहेन ना बहुत, अउ का का अम्मा ह बनाए ल धर ले रहिस हवय, तेखर सेती ना बहुत टाइम हो गए। त आज हमन ह जल्दी जल्दी खाना पीना खाए हन, नहाए धोए हन, ओखर बाद आगे हमन भाजी टोरे ला। त भाजी टोरे के बाद आप मन ला ना, भाजी टोरे के बाद संगवारी हो, आप मन ला हमन देखाबो कतना सारा तोड़े हन, कौन कौन जाथा भाजी के खेत भाजी टोरे बर, कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। त मिलथन आप मन से हमन ह जाए के बेर, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। मम्मी।